सेवा भाया रूडी आजो। आजो, आजो, सेवा भाया रूडी आजो। तारा चाल रेगी ओढान लेजो। तारी चाल रेगी ओढान लेजो। तार खडाऊ रेगे घालान लेजो। तार खडाऊ रेगे घालान लेजो। भगवानेन असंच मागणी मागे, भगवान, गोर समाजेर माई तू अवतार लिदो छी करताणीन भाटारो नगारा वजाय करन तोन हाक मारणो जरूरी छ, जरूरी छ। तारी पगडी रेगी बांधान लेजो। तारी पगडी रेगी बांधान लेजो। आहो। तो खासा तर तेरीरो कार्यान काहीतरी निमत लागच। लागच, लागच बापू। निमतासे कारण, समय वसे साधन। वा, वा। जसो कार्य छ। छ, छ, छ। करताणी ओ बापूर नामेर आज 13 दनेरो कार्य। हा, वा। 3 दनेरो कार्य। हा, वनी। 10 दनेरो कार्य। 3 दनेरो का करच? हा। अन 10 दनेरो का करच? का करच? अन 13 दनेरो का करच? हावनी। अन रेसो आजी 12 मिनान करच। हावनी। का, कसे सारू? कसे सारू करच? तो कच। हाव। स्वर्गेन आत्मा जाव। हाव। पण असो छेनी, साधू संत केन चलेगे। काय केगे बापू? हाई आत्मा जर आवगो तो 3 दनेर माई कतीतरी जन्म लच कच। हा। 3 दनेर माई जर न लिदो तो 10 दनेर माई लच कच। हा। 10 दनेर माई न लिदो तो 13 दनेन। वा रे वा। 13 दनेर माई जर न लिदो तो लास्ट 12वे मिनार वर्षे सरदार माई जन्म लच कच। वा, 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 वा। करताणी हाय कार्य घडाय कार्यात। बाप छेनी घरो हाई ठालो छ। बाप छेनी रे घरो। आओ, जलमेन आयो जना। ए कुळीन रे साधलाना। अन बाप छेनी रे घरो। आओ, जलमेन आयो जना। हे कुळीन रे साधलाना। अन बाप छेनी रे घरो। आओ, जे टाइमेन जलमेन आयो जना, जना भगवान एर पैदा किदो जना तीन मुठीरो जीवन। वा, वा, वा। कुडी बणाताणी पाच जणारो देह उसन लाताणीन। हा। हाई कुडी बणाताणीन आपण हाई जलमे मेलो, जलमेन। जलमेन मेलो जना 40 वर्षेरो आयुष्य र आपणेन। 40 वर्षेरो आयुष्य सरसगट कर मेलतो। हा। पण ओ माईती गधान विचार आवगो, गधा केलागो, मन केलागो बोजा वायरो काम छ। अन 40 वर्ष कू काटू भगवान करताणीन। कू काटू बापू। हात जोडन केलागो भगवान। हा। मन 40 वर्षेरो जन्म मत द। मत द। मन केलागो 20 वर्षेरो आयुष्य द। हावनी। 20 वर्ष केलागो केन दू जेन ला केलागो एक व्यक्तीन। वा, वा। जना गधा अथाणीन ये मानवेन केलागो भा मार 20 वर्ष तू लेल। लेल, लेल केलागो। अन कतरा सदा केलागो। हा वा। कतरान सुद्धा 40 वर्षेरो आयुष्य र। रकच। कतरा केलागो, म कतरा घर मार खाऊं केलागो। कतरा घर फरू केलागो। भगवान मन बी 20च वर्ष द। दे द। ओर 20 वर्ष। 80 वर्षेरो जन्म वेगो। वेगो। आन जना हंस काचावो जंगलेर माई र जको। हा। ऊ बी केलागो मार बी अपेक्षा कतराक भगवान केलागो, म कतराक झडती लू। वा, वा, वा। मार पण 20 वर्ष केलागो। हा, बरी। येन देनाक। असो करताणी 100 वर्षेरो जन्म, 100 वर्षेरो आयुष्य। हा। ए मनक्यान मळो, मनक्यान। 100 वर्षेरो जन्म मळो। हा। पण कई केन फलोत्यार माई ले जारो। ले जारो बापू। कई केन गर्भेर माई ले जारो। ले जारो। कई केन बुढो होताणी ले जारो। वा, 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 वा। आज बापूरो कमस कमस खूप से खूप वर्षे वेताणी बापू स्वर्गेन चलेगो छ। वा, वा। करताणीन आज ओर नामेरो आज भजन चालू छ। भजन। हर आपण मनक्या काचा ऍक्सिडेंटेती मरगो, औषध पीन मरगो। हावनी। कैक फाशी खान मरगे। वा, वा। असो छेनी। छेनी। भगवानेर लेख केनी कळी कोनी। कळी कोनी, कळी कोनी। जन्म जना लका गिरा मोतो। जन्म जना लका गिरा मोतो। आ, घण केतो तेरे मारो मारो। आता कोई छेई तारे तारो। एक दन छोडताणी जाणो। जन्म जना लका गिरे। आहो। आपण ये देहेर तीन कागद लका मेले छ। एक जन्मो जना आणि एक वाया वेजारे बाद आणि शेवटेर पदत हाईच। असे तीन कागद छ, तीन। कारण का जन्म जना लका गिरा मोतो। घण केते तेरे मारो मारो। आता कोई छेई तारे तारो। एक दन छोडताणी जाणो। जन्म जना लका गिरा मोतो। आहो। काई छेनी ये जन्मेर माई अथाणीन। कैक चलेगे छाती थेपड थेपडन। चलेगे, चलेगे बापू। अरे कैकेर असो रावण। हावा। भाई भाईर माई सुद्धा कोनी रे। कोनी रे बापू। तो हाई भजन श्रोता रामचंद्र लक्ष्मण राठोड रेवाळो। नरटवाडी। नटवाडी तांडा। उ भाऊ काई 21 रुपया भगवान दत्त वो दिने खातेती भगवान आने खाते करी विश्वास मानू। और साथो साथ नामदेव अमृता चव्हाण, उ पण 51 रुपया भगवान दत्त वो दिने खातेती भगवान आने खाते करी विश्वास मानू। पंढरीनाथ। ए जन्मेर माई काई छेनी आपण येत भरे धुर्या सारू। कैक मरगे। पण विचार करन देखा। काई फायदो छे, काईच। कारण ये जन्मेम आताणी काईतरी थोडी घण कीर्ती मेल जावा। जे कीर्ती मेलगे जेर सतुती गारीचा, सतुतीच। मनक्या रे जलमे माया ताणी, मत जाव रे बदनाम। आयो, आयो। ओ, ये मनक्या रे जलमे माया ताणी। आहा। ओ, नाम करगी मीरा रे बाई। भगती रे माई उजेरा बताई। हे चलेगी नाम करताणी माता। ओ भगती करगो सावत माळी। कांदा भजीरी बांधो तो पुळी। देव चलेगे भाजी वेता ताणी। आहा। ओ भगती कीदो चोखिया मार। गावडी खेतेरो ओरो ये वार। देवा चलेगे गावडी खेता ताणी। वा वा। भगवानेन कसी बाट कोनी बाणो। हावनी। जात कोनी दिटो। कोनी दिटो। जातेरो चोखिया मार। वा रे वा। गावडी खेचावो वन गावडी खेचायनी जना भगवान आताणी गावडी खेचायो। खेचाय, खेचाय बापू। असे भगवान कोई काम करन चलेगे। हावा। करताणी वंदुर नामेर आज उचाव छ, उचाव। तो खासच। हावा। पाच बेटा राजसूय यज्ञ करन केला महाराज। हावनी। पण हाव। हाव यज्ञ करेरो कारण। काय रा? अन पंडू राजा पायरीन जायन अटकेरो कारण। हावा। और दोष र। दोष। दोष असो र। हावनी। ओन कोई असो दोष र की एके पापे सारू पायरीन अटकणू लागो, पायरीन। लागो। ज्ञानी भिया रे एड़ो रे मला रे यार। ज्ञानी भिया रे एड़ो रे मला रे यार। आओ, दोई राणी नऊ साते मालेना। राजा गेतो शिकार करेना। ज्ञानी भिया रे वेळो। आओ। तो पंडू राजा दोई राणीने सातेर माई लेतो कुंती आणि माद्री आणि जंगलेर माई शिकार कर। पण वन मालम कोनी रो हरणी आणि हरणारो क्रीडा चालू र। हावा। करदम ऋषी असो अवतार। हावा। और काई अपराध न करता बाण मार दिनो। मार दिनो बापू। बाण मारते बरोबर काई वा? मरतू टाइमेन हरणा शाप दिनो। वा, वा। देख केला हम तार गुना न करता। हावनी। हमेन जे बाण मारो छी। वा। जो हमार गती वेगीच। हा। जो तार सोता राणी सोबत जर क्रीडा कीदो। वा। तो तू मरण पाव जाईस, मरण। वो शापे सारू पंडू राजा माद्री सोबत हावनी। गमन करते बरोबर मरण पावगो। 99 यज्ञ वेगे, 100वा यज्ञ रेगो। रेगो, रेगो। पण वरो शापे सारू। वा, वा, वा। ओ इंद्रप्रस्थेन जाताणीन वरो। हा। एकी वाते वो पापे सारू। हाई यज्ञ करणो पडो, करणोच। तो दोई भाईन आदो बाळा जलमगो छ। हा। आणि एक राक्षस, येसनी आताणीन, हा, बाळान जोडिये, आणि जोडताणीन। हा वा। अब कोई आंगेरो कार्य विये, आपलो कोई टाइम समाप्त वेगोच करताणीन, ए जाग थांबे सेवालाल महाराज।